छानबीन लेके निकले हे। कहाँ गे, कहाँ नहीं, घर दुवार के चिंता फिकर नहीं, लोग लइका के चिंता फिकर नहीं हे। ये सियान ला आन लेन दो, ना कल 12-13 ला बजा दे, ते महूँ बांधा वाले। ए, कइसे? तोला दिखथे कि नहीं दिखे? का वो? मैं तोला कथों, अति बड़ा की तरिया के झपावत हस। ये गांव के मन तोला गोल्लर ढीले का? हाँ, ये गांव के मन मोला गोल्लर ढीले हे। अब मोला डोकरी बर भुकरन दे। भइगे, भइगे, भइगे। तोर चले जाही तेला बताबे। का मोर चाल? तोर चाल सारी मैं जानत हंव। मोर का चाल ला जानथस डोकरी, तोला बताए ला लगही। बखरी में जाग जथे कुथवा, हाँ। बखरी में जाग जथे कुथवा, रोज के गांजा पी पी के हवा धसे तुतवा। हाँ, मैं गांजा पी पी के होवत हंव तुतवा। डोकरी, काहे? तोर चाल ला बता, तोर चाल ला। जानबे? हाँ, गली में रेंगत रथस, नी रेंगस मुड़ी ला ढांक के। टेरीकाट के लुगरा वो खसल जथे कसिया। हाँ, अब मैं काकरो घर बइठे रथंव तहन इहां के टूरा मन ला कइसे देखथस खिड़की वाले झांक के। तोला शरम लगे रंग रंग के गोठियाथस। अजे झउवा म गोबर नइ हे फेंके काबर, अजे झउवा म गोबर नइ हे फेंके काबर, तोर दिल में जगह नइ हे ते देखे काबर वो। अरे ये बुढ़िया, अरे इतना भी नहीं समझती वो, अब होने लगी जवान। हवन, हवन, हवन। अरे कब तक अकेली रहेगी डार्लिंग, अपने आशिक को। तोला शरम लगे रंग रंग के गोठियाथस। गोठ कइसे चकर, चकर, चकर चलत हे। कस वो? हाँ। तोर घर में मोला 20-25 साल होगे। होगे। आज तक ते मोर बर का बनास वो? वाह, एकर बर मैं कहीं नहीं बना हों ले आज तक। उघार, उघार। ये दे। ये कहाँ के? मइके के। ये कहाँ के? मइके के। ये कहाँ के? मइके के। लइका मन मइके कहाँ के? हाँ, मैं भूरी के बरात में जाहूँ। तभे तो कहत हंव, ये कीपैड के मोबाइल में जियो के सिम कइसे गोंजा गे? सुनत सियान, बात के लाइन में मोर से गलती होगे सियान। ये दे लोटा म पानी, पाँव परत हंव, मोला माफ करो सियान। गलती होगे। अब ई दे नानुक लोटा म पानी दे। हाँ, हाँ। लक्ष्मी। काय वो? एती आ। काय? अरे जब भी मैं काकरो घर बइठे ल जाथंव, उठे ल जाथंव, रात दिन तोर कर कर करई के मारे मोर कान पाक जाथे। मैं तुमन ला कथों सियान। हाँ। बीड़ी लेके निकले रथो, इकर घर उकर घर बइठ के बीड़ी गांजा पियत रथो। हाँ। गांव भर के सियानी करत हो। करथों। तुमला नी करे कहिके नी कहां। हाँ। फेर घर के सियानी बोहात त बने लगत हे वो। घर के सियानी बोहात हे। त? अरे लक्ष्मी, गांव के सियानी मैं करथों, त घर के सियानी ते कर ना। भइगे। अच्छा ये बता, हमन अइसने होत रहिबो दोनों झन ते नी बने लक्ष्मी। नहीं बने जोड़ी। सुघर अकन भगवान हमला चार माई पीला गढ़े हे। हाँ वो। हमर दू झन बेटा हे। हाँ। एक झन बेटा के नाम हे राम अउ एक झन बेटा के नाम हे श्याम। हमर बेटा राम ह तो पढ़े लगे हे। हाँ वो। रायपुर शहर पढ़े लगे हे ना भाई। अउ ये श्याम कहाँ गे हे? ये दया, तू आज श्याम के बात ल करथो सियान। हाँ। जा रे बेटा, एक बोझा कांदिल के लाबे के। हाँ, हाँ। नहीं दाई मैं खेले जात हों कहिके चल दिस। निच्चट अड़ही हस लक्ष्मी। अरे दुनिया दुनिया के लोग मन ह हमर गांव में मेला देखे बर आहे। अरे बसरू ला एक बोझा पेरा ला दे देते अउ लइका ला मेला देखे बर भेज देते। सुनत सियान। हाँ। मोरो दिमाग में ये बात ह नहीं हे सियान। हाँ। लइका भी निकले सियान। लइका भुखा गिस होही, मैं सुघर रांध गढ़ के रखत हों, तुमन लइका बला के ला लेतेव का वो? ले, भात घला नी खाए हे वो। नी खाए हे। ते जल्दी रांध के रख, मैं लइका ल धर के आत हों। ए, धीरपाल। काय बाबा? ए, हमर घर टूरा ल देखे हस का? देखे हों ना। कते डहन देखे हस जी? अरे, काला बताबे बाबा। हाँ। तुंहर का टूरा ना। हाँ। तरिया म जाके कस के गरी खेलत हे। अरे, ते कइसे गोठियाथस भाई? हम जात के तेली तमूरा आदमी, मांस मटन हमर घर नी चले बेटा। ते देखे होबे ते जल्दी गरी वरी ल फेंक के जल्दी भेजबे रे, हमला गाँव के मन भात सोड़ी रे। ले चल बलात लाथों ना। चल ले। ले चल। चल बेटा। ये कसन दिन मारे भैया, घुघुआ परे पूरा। हे पुआ। ये कसन दिन मारे भैया, घुघुआ पड़े पूरा, ये दीदी मोर घुघुआ पड़े पूरा, ये भैया का घुघुआ पड़े पूरा, ये भैया मोर घुघुआ पड़े पूरा। ए, तोला दिखथे कि नहीं दिखे रे? दिखथे कि नहीं दिखे? सो जात हस अउ ठाढ़े आदमी के में झपावत हस। दिखथे त नहीं दिखे करत हस। जब अतिक बड़े दस चक्का रेंगत हे, तो नानचुन टेम्पू लप्पर टिप्पर तो मारना चाहिए। हाँ, ये दस चकिया हे, अउ मैं नानचुक टेम्पू, टेम्पू। कस रे? कहाँ गे रहे रे? कहाँ गे रहे रे? कहाँ गे रहे? आधा तोहरे मन के टेंशन के मारे में खेत ढंजा पर हूँ। तोला हमर का टेंशन हो गे? का टेंशन, का टेंशन है? हाँ, सियान मन अलग बोलत हे। सियान मन अलग बोलत हे। जवान मन अलग बोलत हे। जवान मन अलग बोलत हे। पूरा महिला समाज मन बोलत हे। ये महिला समाज मन अलग बोलत हे। अरे बाबा, त ये मन का बोलत हे? ये मन ए बोलत हे। हाँ। कस रे, तोर दाई देखथन ते दंग दंग ले मोटियारी। हावे बेटा, हावे रे। अउ तोर ददा देखथन ते खुलखुले डोकरा। अरे जइसन हवन तेला दुनिया कही, जइसन हवन तेला कही। इही बात में मोला शंका हे। त तोला का शंका हे? तोर में अउ दाई के में आसमान अंतर हे। हाँ। तोर में अउ दाई के में आसमान अंतर हे। हावे बेटा। अतिक मोटियारी बाई कइसे बना डरे? तोर कर का मंतर हे? हाँ, मोर कर डेढ़होली मंतर हे, डेढ़होली। बेटा, एती आ। अरे, एक समय के बात हे बेटा, जे समय में हमर देश में घना घोर अंकाल पर गे, अरे, चिरई पानी बिना, आदमी दाना बिना मरे ला लग गे, वही समय तोर दाई ऊपर चले गे बेटा। हाँ? तोर अउ दाई रही ते ऊपर चले गे रे। दाई ऊपर चले गे? चले गे बेटा। ऊपर में हवाई जहाज चलात होही। दोबला मरे आदमी कहीं हवाई जहाज चलाही। बेटा, वइसन बात नो हे रे। त ये दे, मैं अकेला कइसे अतिक जिंदगी ला पहाहूं? अइसे कहिके ये दे, मैं अउ दूसरा ला बांधा बाजार ले बेटा। अच्छा। बांधा बाजार ले। ए वाले दाई लाने ते बांधा बाजार ले। बांधा बाजार ले बेटा। अउ लाबो तेला हम, हाँ, अर्जुंदा बाजार ले। हाँ, हमन हम बाई के धंधाच करबो। अरे बेटा, वइसे बात नहीं हे। ये दे ते उही बांधा वाले डहन के तुम दोनों भाई हरो रे। अच्छा। हाँ। हमन दोनों भाई बांधा वाले डहन बांधा वाले डहन के बेटा। अउ तोर डहन के के झन हे गा? सीधू दोबला ला। अरे बाबा, दाई डहन के अलग, ददा डहन के, अइसन कोन होथे रे? अरे कुल मिला के तुम दोनों डहन के। चल, चल। चल तोर दाई बला, चल। भैया मोर पाँव परत दाई। खुशी रह श्याम, कस रे, बिहने के निकले बेटा, तोला भूख प्यास नहीं लगे गा? हाँ, वो नंगत भूख लगे तभी दौड़त आत। त एमे काला धरे हस रे? ए हा, ददा के चड्डी। कथे मारो त मरी जबे। अमे भगवान कसम 4 महीना होथे चड्डी पहिने छोड़े होथे। दोबला नहीं तो। मोर हे वो। त वइसने नहीं कहस रे जोजवा। त ये काकर होही रे? वाह। सुनत सियान। हाँ। तुम्हर लइका के बात में ध्यान झन देव सियान। राम ह फोन लगाइस हे। राम ह? हाँ, मैं छुट्टी लेके घर आवत हों माँ। हाँ। बस स्टॉप में कोई लाय भेज देबे किसे वो। अरे श्याम, अरे हमर बेटा राम आवत हे रायपुर शहर ले रे। अरे? हाँ बेटा। मैं अभी अरे रुक बेटा, ते आराम से जा अउ जल्दी धर के आ बेटा, फिर तहन चारों माई पीला बइठ के खाबो। अरे आत ले रंधवा गढ़वा के रखी देबे। अरे चिंता मत कर बेटा, तोर आत ले किड़िंग कोको दबाए रहूं रे। अरे चल। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं तरबूज घर वापस आया, मैं तरबूज घर वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं तरबूज घर वापस आया। राम। श्याम। राम। श्याम। राम। हेलो। भैया राम। हाँ श्याम। तू आ गया भैया राम। हाँ भाई श्याम। जम गया मेरा काम। हाँ श्याम। तू नहीं रहता भाई। हाँ श्याम। ये गांव वाले लोग रोज की मुझे घालते हैं। हाँ भाई श्याम। तू आ गया मेरे बड़े भाई। हाँ श्याम। मोर हाथ गोड़ मन लुड़ुंग लुड़ुंग हालते हैं। भैया राम। हाँ श्याम। जेब में पैसा, खवा दे मोला एकाध ठो पान। अरे यार श्याम, तैं पान की बात करथस भाई, तैं अच्छा होटल में चल, तोला नाश्ता खवाहूँ भाई, नाश्ता यार। आजकल मैं होटल में नाश्ता करना बंद कर देंव। तो कहाँ करथस? जब भी नाश्ता करथंव, हाँ। मैं प्लेट में करथंव। ए श्याम, जब तक के होटल में जाबे तब तक प्लेट में नाश्ता नहीं मिले भाई। तैं होटल में चल, तोला प्लेट में ही नाश्ता खवाहूँ। चल। चल, चल। चल, चल। मैं परदेसी घरवा फंस आया, मैं परदेसी घरवा फंस आया, मैं परदेसी घरवा फंस आया। दाई, दाई। आगे मोर बड़े भाई। भैया। हाँ श्याम। बलात हे यशोदा मैया। पाँव परत हँव माँ। खुशी रह मोर लाल। पाँव परत हँव बाबूजी। खुशी रह प्यार। हाँ। दादा। हाँ बेटा। ये हरे तोर बड़े छोकरा। ई हरे रे मोर बड़े छोकरा। ई हरे तोर बड़े छोकरा। ई हरे बेटा। बड़े भैया। हाँ श्याम। ए हरे हमर घर दादा जितेन डोकरा। मारहूँ त मरिच जबे। कते अपन दादा के नाम लेथे रे दोबला? कते ह लेथे? देखत हस, अइसे तमाशा बना के रखे हे। देखत हँव बाबूजी, देखत हँव बाबूजी। हाँ। मैं हा, मोर गाँव के आज मंडई हे, अइसे कहिके छुट्टी लेके मैं घर आवत हँव बाबूजी। हाँ बेटा। अउ आज तुँहर घर में देखथँव, कहाँ तुँहर खिदरी मिश्री चलत हे बाबू। बेटा, हाँ। तैं तो रायपुर शहर में पढ़े बर गे हस ना। हाँ बाबू। अरे घर में का होथन हम का नहीं तेला हम जानथन बेटा। खैर बाबूजी, वो लइका हे बाबूजी, अभी लइका हे। ये लइका हे? लइका हे बाबूजी। ये लइका कथस बेटा? हाँ। डेढ़ गिलास के भात ल एके झन खाथे। तभे बाढ़े हे। बेटा। हाँ बाबू। खैर छोड़ बेटा, जान दे मार गोली। हाँ। लेकिन बेटा, अरे रायपुर शहर के तोर पढ़ाई लिखाई के बारे में तो सुना बेटा। बाबूजी। हाँ। मोर पढ़ाई के बात ला बताहूँ ना बाबूजी। हाँ बेटा। तैं तो बहुत खुश होबे बाबूजी। अरे बता बेटा, बता रे। बाबूजी। हाँ। मैं रायपुर पढ़े बर गे रहेंव।